दोस्तों, आज आपने बहुत अच्छी ज्ञान री बात सुणावां। आज इण बात रो मेन टाइटल ओ है कि चाहे लड़को हो और चाहे लड़की हो, तो बांरो लाड प्यार इतो राखो जित्ती बिणी भी हद होणी, सीमा होणी चाहिए। और अच्छो बांने कपड़ो पहरावो, अच्छी अच्छी चीजां बांने खिलावो, पण जद तक वे मर्यादा में रेवे नी, जित्ते अच्छा लागे। और चाहे लड़को हो, चाहे लड़की हो, मर्यादा तोड़ने रे बाद रे मायने बे कोई काम रा वे कोनी। तो इण वास्ते आपने आज एक बहुत ही अच्छी जानकारी री बात सुणावां कि भाई ज्यादा लाड प्यार राखणा हूँ, चाहे लड़को हो, चाहे लड़की हो, बिगड़ जाया करे। तो इण चीज रो पहला ही जे जको जतन राखे, तो वो आदमी कदेई दुख नी पाया करे। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री और नूण प्रणाम और जय महादेव री सा। तो दोस्तों, आप सभी दोस्तों ने म्हारी आ रिक्वेस्ट है कि जो चैनल माथे नया मेहमान हो, वे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा लाइक और शेयर करजो। अब सुणो आपरे सामी आ एक बहुत अच्छी ज्ञान री बात। अब मुलेश जी, कवियां लोकां री कल्पना है। अच्छा। देखो, एक कवि कितनी बड़ी बात बताई है कि काच कटोरा, काच रो कोई भी बर्तन है या कोई भी आइटम है मुलेश जी, हाँ। तो काच रो आइटम पहला ही जे हावळ ध्यान हूँ राखो और सुरक्षा हूँ मेलियोड़ो राखो। हाँ। अब अधर ऊंचो मेलियो अलमारी में किनारी माथे, अरे टाबर कोई दियो टिल्लो न के बा गिलास वो चाहे कटोरी वो काच री नीची पड़ खिली खिली बिखर। तो बिने पहली ज हावळ रखो, ताकि क्योंकि बा काच री है और थोड़ो ठेको लागो तो बा टूट जाला। अरे। काच कटोरा नैण रस, नैण ना आंख ने केवे। हाँ सा। तो आंख है जको भाई कोई खेत में जावे, कोई खेजड़ी बावलियो बाढणो छांगणो वे, ध्यान को राखे नी, अठी रा अठी लावणा उतले, जित्ते अंग्रेजी री हूल बा जाली आपरी है ज्यूं डाली पड़े मूंडे रे माथे, जो आंख रे मायने बा हूल जाय ने हमूदो डोले रो पापो काट। अरे। काच कटोरा नैण रस मोती। अरे। मोती के मुलेश जी 1.25 लाख रो वे है। हाँ सा। पण अगर बिने पत्थर माथे रख अर हथौड़ा हूँ पत्थर हूँ तोड़ दियो वे, हाँ सा। तो उण बाद रे मायने उणी कीमत बटे कोई नी। काच कटोरा नैण रस मोती और मन। अरे सा। ओ अपणो मन है, तो इण मन ने मनीराम जी ने कंट्रोल में राखो मुलेश जी। हाँ सा। कारण के इण मन रे लारे जो भी संसार में वियो, वो मुलेश जी बिल्कुल बिनो विनाश होगो। अरे सा। तो मन रो पहला आपां है जको इनो जतन राख न कंट्रोल कर लो, हाँ सा। तो वो कदी धोखो नी खावे। अरे। काच कटोरा नैण रस मोती और मन, इतरा टूटा नाई जुड़े, आंरो पहला ही राख जतन। अरे। आंरो पहली ज जतन राखो, अर ए टूटा रे बाद रे मायने मिले कोई नहीं। अब मुलेश जी आपने कहूँ, शोभावान नगरी रा राजा भद्रसेन। अच्छा। अब राजा भद्रसेन बहुत ही अच्छो राजा, दानी प्रतापी राजा, और आपरी जो राज्य री प्रजा बांरो कानां सुणियो, निजरां देखियो, दुख छोड़ता कोई नहीं। अब इण प्रकार राजा है जको बहुत ही दयावान तरीका रा आदमी। हाँ सा। धीरे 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 बातां रा दिन बेगा ही जावे है। अरे। और राजा साहब रे सबसूं पहली पोत मोहबरा है जको एक बाईसा जन्म गया है। अब राजा ने जको दासियां आन कह्यो, राजा साहब बधाई देजो, अर आपरे जको राजकुमारी जी होया है। हाँ सा। तो राजा मन में सोच्यो रे भाई, अब है जको राणी लड़की ने जन्म दियो है, हाँ सा। तो आई घर पूछन आई है, और लड़का लड़की रे मांय कोई अंतर नी हुया करे है। अरे सा। बेटो एक कुल तारे, बाप दादा रो नाम राखे, अर बेटी है जको दो कुल तारिया करे। हाँ। सासरियां रो और पीवरियां रो दो कुल तारे, भली वे जणा। अरे। अब राजा बहुत अच्छी है जको बधायां बैठी ने सखियां आई जको गीत मंगल गाया है। अच्छा। अरे ढोल नगारा बाजिया, क्यों बा तो पछे राजकन्या ही भाई। अरे सा। तो एक तो मुलेश जी हाव गरीब रे घरे कोई लड़को लड़की जन्मे, हाँ सा। तो वो इतो उत्सव कर नी सके। अरे। अब धीरे धीरे मुलेश जी बातां रा दिन तो बेगा ही जावे है। जावे। राजा आदेश दियो आपरा मंत्री जी ने और प्रधान जी ने कह्यो कि भाई अब म्हारे राजकुमारी 5-6 साल रा होगा है। अच्छा। क्यों धीरे धीरे समय तो गुजर जावे है। अरे। अब कोई अच्छो बढ़िया गुरुकुल पाठशाला हुवे तो उण जागा है जको म्हारे राजकुमारी ने बढ़िया अच्छी शिक्षा दिराओ। अच्छा। अब उण लड़की रो बे राणी सा और राजा साहब इतो लाड प्यार करे तो मुलेश जी हद ही ज्यादा करण लागा। अच्छा। तो इणो एक कायदो है, कवि कह्यो है कि चाहे लड़को लड़की कोई भी हो, उणो लाड भी राखणो न एक आंख हूं बिने डरावणो भी जरूरी वे है। अच्छा। जणा के लड़का रखणा हठ करके, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लडावतां वो बिगड़े बिसवा बीस। अरे। बिगड़े बिसवा बीस, हाथ हुनर नहीं पावे, बैठ सभा रे बीच ऊंच पदवी नहीं पावे। अरे। के गिरधर कविराय जली भींत नहीं लागे दड़का, और चाहे कर लो लाख उपाय, बिगड़िया पछे नहीं सुधरे लड़का। अरे। तो बिगड़िया रे बाद में चाहे लड़को हो और चाहे लड़की हो, बे हागे रस्ते कदे आवे कोई नहीं। अब लड़की है बा राजकुमारी जको गुरुकुल रे मायने जावे तो दूजा सब टाबरिया पढ़े, पण आ में बोचड़े पण रहेगी, लाडकी रहेगी हली। हाँ सा। अब गुरुजी केवे के ले लो राजकुमारी जी, अब ए यूं लिखो, ए क को केवलो न ख को खाजोलो लिखो। अर बो बिने डर भी है कि राजकुमारी है। हाँ सा। अगर जे आ रावळे जान कह दियो कि आज मने गुरुजी डांटी दी कि भाई मने कूटी, हाँ सा। तो आपां राजा ने कांई जवाब देवां? अरे। और पूरे नगर रा लोकां ने ठा है कि राजा साहब लाड इत्तो राखे इण बाई रो, जिणी कोई सीमा ही है कोई नहीं। अब धीरे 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 लड़की बड़ी होवण लागी तो बा खास शिक्षा ही ग्रहण उणने हुई कोनी। अरे। अब धीरे धीरे 5-7 हुई, 10 साल री, हुई 12 साल री। हाँ सा। तो मुलेश जी बोलणो चालणो कोई यूं मतलब तरीको नी, हरेक कोई बोले तो बिनो फट देती रा हामी बोल अवोड़ो दे देवे, बिनो मायनो पाड़ देवे। हाँ सा। राणी सा कह्यो, राजा साहब आप बाई ने छूट घणी दी हो। हाँ सा। अर आप मने ही मना करो के नहीं राणी सा, अपणे राजकुमारी ने कदी डांटी नी देणी। अरे सा। और इण हिसाब तो ए बाईसा अपणो है जको नाक कटावेला। हाँ सा। क्यों के आ तो हरेक ही बूढ़ा बूढ़ा 70-70 साल रा अपणे अठे कचेड़ी में कोई आदमी आवे। हाँ सा। तो बाने है जको बारी मजाक उड़ाई दे, बाने अवोड़ो दे दे, बारो मायनो पाड़ देवे। हाँ सा। पण इणे मन में तो कोई तरह रो है जो विचार ही आवे कोई नहीं। अब मुलेश जी बा धीरे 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 बोचड़ापणा रे माई लाड गेली करियोड़ी। हाँ सा। अब केड़ो ही कोई आदमी देखे, रा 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 रा, देखो रे, एक कालो कोयलो कठूं आयो है। हाँ सा। और जे कोई शरीर में है तो ज्यादा वेगा, रा रा, ओ बिना हूंड रो हाथी कठूं आयो है। हाँ सा। और जे वे थाकोड़ो तो के आ रा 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 रा, ओ कंकाल कठूं खोदन लेन आया रे के। हाँ सा। ओ तो कोई मृत मनुष्य रो कंकाल है के। अरे। पण अब बे लोग मन में शंकीजे के राजकन्या राजकुमारी है, और आपां इने कुछ कह नी सकां। हाँ सा। पण कुल मिलान राजा ने ज घाटो है के ए बाई जी ने जको अच्छा संस्कार नी दिया, अच्छी शिक्षा नी दी। हाँ सा। और ज्यूं बाई जी रो मन हो ज्यूं बे हाँ, हाँ, लारे हुंकारो देबो करिया। हाँ सा। तो आ बाई है जको राजा ने फोड़ो घातेला। हाँ सा। अब आपने केवूं मुलेश जी, अठीनू 18-19 साल रा बाई जी होया है। अरे। और देखन बोली, बाबोसा, और म्हारो आप है जको ठिकाणो रिश्तो कठे करो तो वो मने मंजूर है कोई नहीं। ए बेटा, थने ध्यान है? हाँ सा। के नी गाजे तो इंद्र गाजे, नी ऊपरी बड़े कोई खड़खड़ाट है। हाँ सा। और तू एक देशपति राजा री राजकुमारी है। हाँ सा। तो थारे वास्ते कोई रिश्तो आवे, पंडित जी अच्छो रिश्तो लेन आवे, और राजा आ तो बेटा राजा रे हिसाब हूं रही जिया करे। हाँ सा। तो के नहीं बाबोसा, और मैं तो है जको पहली बिण राजकुमार ने देखूं। हाँ सा। कितो पढ़ियो लिखियो है, अर फूटरो फररो है कि नी है, समझदार है कि नी है। हाँ सा। अर ई अनजाण में जे थे रिश्तो कर, अर मने है जको खूंटे रे बांधणी चावो तो हूँ बंधूंला कोई नहीं। राजा कयो भाई, आज तक म्हारे कोई खानदान रे मायने एड़ी लड़की मतलब नहीं हुई। हाँ सा। आ देखन बोली चाहे कुछ भी हो, अर मायने जान राणी सा ने कयो, माताजी, बाबूसा, ओ पिताश्री ने कह दो। हाँ सा। कि म्हारो जो भी रिश्तो करो तो पहली मैं उण लड़के री शकल सूरत देखूंला, बिणूं बातचीत करूंला। हाँ सा। राजा कयो रे भाईड़ा, इण हिसाब हूँ तो म्हारी अब कीर्ति हो जाई। हाँ सा। राजा दिमाग हूँ होचियो के बाई जी बोचड़ा तो है घणा। हाँ सा। प्रधान जी ने कयो, प्रधान जी, अठूं अलग-अलग दिस रे मायने आदमियां ने मेल दो, और जिता ई राजघराणा है और सब जगह जान कह दो के भद्रसेन जी राजा स्वयंवर रचायो है आपरी राजकुमारी रो ब्याह वास्ते। हाँ सा। तो जको राजकुमार परसण आई राजकुमारी ने, बिने वरमाळा पहराई और उण बाद रे मायने सही तरीका हूँ बरात बणान लिजान बाने है जको परणाई है। हाँ। अब अठीने कानी कानी राजा रे लड़की रे बा स्वयंवर री हलवाज फैली है। हाँ सा। अब उणी टेम रे मायने 5-7 दिन बाद रे माई एक दिन बढ़िया शुक्रवार, पांचम ने शुक्रवार रो दिन हो। हाँ सा। अर मुलेश जी, अलग-अलग वे सिंहासन लगायोड़ा, अर अलग-अलग देश रा राजकुमार आया बैठा है। हाँ सा। अर उणी टेम रे मायने राजा कयो, कामदारां जाओ, दासी ने केवो, अर अब म्हारे राजकुमारी ने है जको बुलान लाओ, उण हाथ रे मायने देवो वरमाळा। अरे। जको पहला मंजूर कर, अर के भाई ओ राजकुमार मने पसंद है। हाँ सा। तो उण बाद रे मायने आपां ब्याव री तारीख है जको तय कर। हाँ। अब राजकुमारी आई तो आपने केवूं अळगाऊं मुळकती मुळकती हूँ आई न बोलणो चालणो तो चेतो ही नी हो। हाँ सा। अब धरता ही पहली पोत एक राजकुमार थोड़ा सांवळे रंग रा हा। हाँ सा। अर बारे हामी देख के पिताश्री, बाबोसा। के हाँ बेटा। ए काग हूँ ई गोरा कंवर साहब कठूं बुलाया? हाँ सा। राजा साहब इशारो दे, बेटा, घरे आए मेहमान रो अपमान नी करणो चाहिए। हाँ सा। अतिथि देव भव, भगवान रे बराबर हुया करे है। अरे सा। अब बिणूं आगे पाड़े देखे, अर के एक जाडा साक मारल ज्यूं बैठा, आ रा रा रा, आ गंवां री बोरी अठे कीकर आई हो बाबोसा? हे बेटा। अर हाथे चार सखियां सहेलियां आई, बाने कहे, छोरियां ताळी देन हंसो। हाँ सा। देख एक म्हारे अठे कचेड़ी रे मायने गंवां री बोरी आई। अरे सा। अब उणूं आगे निकलिया न के एक थोड़ा कंवर साहब थाकोड़ा हा। हाँ सा। आज एक ने बोलियो, कीकर बेईजे के नितरी चुटियो राख बोकरो कने बेवो हो रा। हाँ सा। क्यों थारो तो हाडकां रो ढांचो ढांचो बचियो। अरे सा। अब इण प्रकार मुलेश जी बे जिता भी राजकुमार आयोड़ा, हाँ सा। बा सब रो ही बा अपमान करे, खीली उड़ावे बांरी। अरे सा। अर बा सखियां ने के, हा, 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 देखो, ए आंरो मुंडो यूं, आंरो नाक छोटो, आंरो नाक फींडो, आंरो नाक मोटो, आंरा कानड़ा टिपला। अरे सा। अब बा है जको हगळां रे आंरो आगू लिलाड़ उघाड़ो। अरे सा। ए नाक हूँ बोले, ए रोडान, ए डीगान, बा मानखा रे मायने कसर काढे। अरे सा। तो देखो, जो कुछ भगवान बणायो, जको वो तो मानखो तो एक नर नारायण हुया करे। हाँ सा। अब मुलेश जी राजा बहुत शर्मिंदा हुया। अरे सा। अब उणी टेम रे मायने आपने केवूं, अर चित्रधर नगरी रा राजा, हाँ सा। अर वीरसेन जी राजा, बा राजा रा राजकुमार चंद्रसेन नांव रा। हाँ सा। तो बाने ठेठ हूँ ई बाने काई है, दादा पड़दादा ही है जको बड़ी बड़ी दाढ़ी राखता। हाँ सा। अब वे चंद्रसेन जी राजकुमार बारे आ मोटी मोटी दाढ़ी ठेठ हूंटी ताई पूगोड़ी। हाँ सा। अर शरीर रे मायने हा हेंठा। अरे। राजा मन में सोचियो, ए चंद्रसेन जी राजकुमार बिराजिया है, अर ए म्हारे जोड़ी तोड़ी रा राजा है, बहुत ही मतलब मोटो राजघराणो है। हाँ सा। तो आने जे बाईसा परसण कर लेवे, तो अपणे जोड़ी रो है जको गनायत मिल। अरे। अन चंद्रसेन जी रे कने जाय देखन के, बाबोसा। हाँ बेटा। के एक तो गंवां री बोरी, क्यों बे चंद्रसेन जी थोड़ा जाडा हा। हाँ सा। और एक अठीने देखो थे मोटी चुट्टी आलो अमर बकरो आयो है। हाँ सा। देखो ए छोरियां, अमर बकरो म्हारूं ब्याव करने आयो। हाँ सा। एकदम चंद्रसेन जी राजकुमार खड़ा होन कह्यो, राजकुमारी, घरे आए मेहमान रो अपमान करणो अच्छो नहीं है। हाँ सा। तो के आप अमर बकरा रे वेजियूं चुट्टियां है। अरे। अरे आप ही कोई ब्याव करी लड़की। हाँ सा। उण टाइम में देखन बोलिया, मैं वीरसेन रो है जको कंवर हूँ, अर थोड़ी जबान संभालन बात करजो। हाँ सा। अब आ लड़की, पूरे पंडाल रे मांई 100-125 राजकुमार बैठा हा, सबां ने रिजेक्ट कर परा, अर उठूं आप पाछी रवाने हो ये। सही है। अब राजा साहब शर्मिंदा होया, बा राजकुमारी पाछी महल में गी। राजा खड़ा होई दोनों हाथ जोड़ कह्यो, हे राजकुमारों, हाँ सा। आप म्हारे अठे पधारिया। अरे सा। तो आपरो बहुत बहुत स्वागत है। अरे सा। और म्हारी लड़की नादान है, नासमझ है। हाँ सा। और ओ कसूर म्हारो हीज है, राजा और रानी रो ही। हाँ सा। के मैं सीमा ऊं ऊपर है जको इनो लाड प्यार करियो। अरे सा। अब ज्यादा लाड राखियो, अर आ कह्यो ज्यूं इनी हाँ लारे हाँ भरी, जणा आज ओ दिन म्हाने देखणो पड़े। अरे सा। और आज मैं बहुत शर्मिंदा होयो हूँ, म्हारे माथे सहस घड़ा पाणी ढुलियो है। हाँ सा। पण बिनी तरफों मैं और आप हाथ जोड़ क्षमा मांगूं। हाँ सा। बे राजकुमार खड़ा होन कह्यो, हे राजा। अरे सा। और भद्रसेन जी, आप तो बहुत ही महान राजा हो। हाँ सा। और मैं आपूं अवस्था में भी बहुत छोटा हाँ। हाँ सा। और आप म्हारे पिता तुल्य हो, म्हाने हाथ जोड़ क्षमा मांगो, तो आ बात म्हाने अच्छी लागी कोई नहीं। और म्हाने ध्यान है, आपरो कसूर सिर्फ इतो ही है कि आपरी कंवरी रो आप लाड सीमा हूँ ही बारे करियो। हाँ सा। और ज्यूं बाई साहब बड़ा होण लागा, अर जकी बात रो कह्यो तो ही थे बिने अवोड़ो नी दियो, हाँ लारे हाँ मिलाई। हाँ सा। तो हाँ लारे हाँ मिलाई राजा साहब, जद आज म्हारो भी अपमान करियो। हाँ सा। और मैं आपरे गढ़ में आयोड़ा हाँ, ओ म्हारो अपमान नी हुयो, ओ आपरो अपमान हुयो। हाँ सा। उण टाइम में राजा रो चेहरो एकदम कालो मिट पड़ गयो है। राजा मन ही मन पिछतावो करण लागा। हाँ सा। अब देखो जको बे वीरसेन जी राजा रा कंवर जका बे ज्यादा यूं बॉडीदार अन मोटी दाढ़ी आला हा नी। हाँ सा। बे चंद्रसेन जी रे बा बात एड़ी खुबी। अरे। के इण घमंडी लड़की रो है जको घमंड सिर्फ मैं ही तोड़ सकूं, बाकी इण दुनिया में दूसरो घमंड तोड़नियो कोई है कोई नहीं। जद उण टेम रे मांई चंद्रसेन जी खड़ा होय अर देन बोलिया, राजा साहब, आपरे कंवरी तो महल में पधारिया है। हाँ सा। पण एक बात मैं आपने कहूं जको आज आप लिख नोट कर लेजो। अरे सा। के आपरी कंवरी रो ब्याव करणो है, बिल्कुल कोई भिखारी वे है। हाँ सा। और सुबह भीख मांगन लाइन वो आप ही भोजन करे न आपरे इण कंवरी ने ही भोजन कराई। हाँ सा। दोपहर में भीख मांगन ला न शाम रा वो गुजारो करी। अरे सा। एड़े ने आप परणावोला तो ए बाईसा है जको थारा सुधरेला, नितरी थारी आ कंवरी तीन लोक में कदी सुधर सके कोई नहीं। राजा ही देखन बोलिया, ओ चंद्रसेन जी, अर बिल्कुल अब मने इण बाई रो, ओ मैं लाड प्यार इतो करियो, जणा मने परिणाम ओ मिलियो है। हाँ सा। अब राजकुमार ने तो पसंद करे कोनी। अरे सा। तो के इने यूं करजो, थे आप कोई भिखारी रे साथ में एकर परणा दो, 4-6 महीना ने दुखी रेवण देजो। हाँ सा। और उण बाद में भली आप माने राज दे देजो। अरे सा। पण अगर थारे आ बाईसा ने सुधारणा ही वे, हाँ सा। तो बिल्कुल गरीब भिखारी ने जको परणावणा। हाँ सा। अब राजा रे बा बात घड़े आली लाख लागी, एड़ी एकदम ये लागी। हाँ सा। अब उणी टाइम रे मांई सारा राजकुमार आप आपरा घोड़ा माथे सवार होई परा मुलेश जी, अर वे तो पाछा उठूं रवाने हो गया है। अब चार एक महीना आडा घात परा। हाँ सा। अर उणी टेम रे मायने आपने कहूं जको वो चंद्रसेन जी 20 कोस अलगी नगरी ही बांरी। हाँ सा। चंद्रसेन नाम रा राजकुमार शरीर में जाडा न मोटी दाढ़ी राखियोड़ी। अरे सा। बे कसरत हारू करी, एक टेम तो भोजन करणो। हाँ सा। अर सुबह उठ अर एक गिलास गर्म पाणी पीवणो। हाँ सा। अर रोज री आणो जाणो 2 मील रो सुबह सुबह टूर करता। अरे सा। तो मुलेश जी, 4 महीना रे मायने बांरो 25% शरीर पतलो हो गयो है। और हजाम ने बुलाई ने बा दाढ़ी जको सूंटी तक ही जके ने आधी कट कराई दी। हाँ सा। और आपरो शरीर एड़ो बे तरीको बणायो जको बे मोटा मोटा बाल पचकेसी जको बाल बिखेर परा। हाँ सा। और एक पुराणा कोई कपड़ा पड़िया रियोड़ा, खंकू भरीजियोड़ा फाटोड़ा कपड़ा हा। हाँ सा। अब बे कपड़ा एड़ा फेर ने एड़ा बणिया राखूं भरीज परा। हाँ सा। के नेड़ा नेड़ा 10 गांव रा लोग भेळा हो जावे तो ही बाने ओळख सके कोई नहीं। अब एकदम भिखारी री बा तरह झोली ले परा अर सीधा ही जाय जको भद्रसेन राजा रे नगरी में पहुंच गया है। अब उठूं जाय परा न घर घर रुके न के माई दे, माई दे, खने कटोरो लियोड़ो। हाँ सा। और इता मेल ऊं भरीजोड़ा न की बड़े तवे माथे आंगलियां फेर मुंडे रे न हाथां रे नाक रे लिलाड़ रे लगाई दी। हाँ सा। अब बेता बेता सीधा ही भद्रसेन राजा रे जको एन गढ़ रे आगे पहुंच गया है। अब बठे जान कह्यो रे भाई कामदारां, मैं भिखारी हूँ। हाँ सा। और मने आपरे राजा रा दर्शन करणा। अरे सा। अब कामदार देन बोलिया, रे भाई, अर तू है जको भीख ले ले। हाँ सा। पण राजा हूँ थने काई काम है? अरे सा। तो के राजा साहब ने बुलाई दो, म्हारे राजा साहब रा दर्शन करणा। हाँ सा। अब उणी टेम रे माई कामदार जान कह्यो, एक एड़ो भिखारी आयो है न आपरा दर्शन करणा चावे। हाँ सा। अर मुलेश जी, राजा ने बात याद आई रे, म्हारे आ बाई है जको बे चंद्रसेन जी राजकुमार कह्यो हो। हाँ सा। के कोई एड़ो होशियार भिखारी वे, बिने परणावोला तो ए थारे पाछा है जको ढंग में वेला, अर नहीं तो पछे आपरो नाम ही खराब कर वेला। अब अठीनू राजा वीरभद्र जी आय और बा चंद्रसेन बे भिखारी बणियोड़ा ने देखिया। हाँ सा। अर देन बोलिया, रे बोल भाई भिखारी, अर तू म्हारूं मिलणो क्यों चावे? अरे। तो के राजा साहब, एक तो म्हारे आपरा दर्शन करणा है। हाँ सा। और एक मैं जको जगह जगह अच्छा अच्छा पंडित हा बाने पूछ लियो। हाँ सा। तो म्हारे जको पूरे जीवन रे माई घणो ही सुख लिखियोड़ो है। हाँ सा। पण मैं दुखी हुयोड़ो भीख मांगूं, म्हारे रहणे वास्ते झोपड़ी हकरी है कोई नहीं। मने वही बे पंडित जी काशी में कह्यो कि अगर जे कोई राजा आपरी राजकुमारी राजी मनूं थारे साथ रे मायने ब्याव कर देवे, हाँ सा। तो तू 3 महीना रे माई माई है जको देशपति राजा बण जाई। कह री, अर आ इच्छा मने, मैं सुणी के आपरे कंवरी रो अजे रिश्तो होयो कोनी। हाँ सा। अर स्वयंवर में कोई राजकुमार ने प्रश्न करिया कोनी। अरे सा। तो राजा साहब, आप अगर म्हारी आ इच्छा पूर्ण करो तो कर सको, अर नहीं तो अठूं तो मैं तो जावतो ही जंगल रे माई जान अन्न जल त्यागन बैठूं। हाँ सा। जको पूरो ही म्हारो शरीर है जको त्यागन कर। क्यों मने आखिरी आशा आपरी ज है कि वो दानी और प्रतापी एक दयाधारी राजा है। हाँ सा। राजा मन में विचार करियो रे, ओ भिखारी, म्हारी राजकुमारी। हाँ सा। पण एक बात है, बे जको स्वयंवर में 100-125 राजकुमार आया, बाने ही रिजेक्ट कर दिया। अरे सा। और उण बाद रे मायने 40-50 राजकुमार भळे आया। हाँ सा। पण आ बाई तो एक ने ही प्रश्न करिया कोई नहीं। राजा साहब कह्यो रे पंडित जी ने बुलान लाओ। अर म्हारे आ राजकुमारी इण तरीके इणी आदत है जको बहुत गंदी होगी। हाँ सा। अर बोछेड़ोपणो करण लागी। पंडित जी ने बुलाओ जको इण भिखारी रे साथ रे माई है जको ब्याव कर देवां। अब वो चंद्रसेन राजा रो कंवर है जको भिखारी बणियोड़ा मन में राजी हुया। हाँ सा। और कह नी, जो कुछ लिखा लिलाट में मेट सके ना कोई, कोटि यत्न करके देख लो और अणहोणी नहीं होय। हाँ सा। तो मुलेश जी, जो लेख लिखियोड़ो वे है, अरे। वो कदे टलिया नी करे। हाँ सा। अब अठीनू बांरी बा जोड़ी लिखियोड़ी जणा भगवान राजा है जको भद्रसेन जी रे एड़ी बात जचाई। हाँ सा। के ओ भिखारी तो दुखी होयोड़ो है। हाँ सा। अर जे म्हारी कंवरी ने है जको मैं नी परणाई, तो इणरो तो प्राण जातो रही। हाँ सा। अर म्हारे कंवरी रो कदी घमंड है जको चूर हुवे कोई नहीं। अब अठीनू है जको राजकुमारी ने बाने बांध दी है। हाँ सा। अर उण भिखारी ने राजा रे जको नगरूं बारले पासे एक विश्राम गृह बणियोड़ो हो। अरे सा। बिण जगह खने दो एक कामदार है जको छोड़ दिया। हाँ। अर नवा कपड़ा बीजा पैराई परा। अर बढ़िया उन्हें तैयार कर दूसरे दिन दूल्हो बणाई परो। हाँ सा। अर राजकुमारी रे साथ रे मांई ब्याव कराय दियो है। अर राजकुमारी देखन बोली, ओ पिताजी, आ बात के बेटा, तने राजकुमार तो तने पसंद आवे कोनी। हाँ सा। संसार में दो ही जो है। अरे। के तो राजा और के रंक। हाँ सा। के तो भाई अमीर के गरीब। अरे सा। तो बेटा अब थारो है जको लेख इण साथ में लिखियो है। हाँ सा। थने राजसी ऐश आराम थने अकरो लागे कोनी। हाँ सा। अब उणी टेम रे मायने जणा राजकुमारी कितई वे तो पछे राजा री कंवरी रेगी। हाँ सा। और परणाई दी जणा हथलेवा रो पाप लागो जणा बिने साथे जाणो पड़े। हाँ सा। अब वो भिखारी बणियोड़ो उठूं ले आपरा झोली झंडा न कह्यो, लो, हमें रवाने हो जाओ। हाँ सा। गांव आधो किलोमीटर गया, अर आ देखन बोली, हुणो पतिदेव, थोड़ा धीमे बो। हाँ सा। थाने ठा है, मैं एक राजकुमारी हूँ। हाँ सा। ओ चंद्रसेन राजकुमार भिखारी बण्योड़ो देखन बोलियो, हमें वो घमंड थे छोड़ दो। हाँ सा। है के वो हमें घमंड छोड़ दो। कीकर? के घोड़ी चढ़ गावेलो कीनो और माँ भळे पेटियो दीनो, पीपळ चढ़ने देखे धन बाई लाली रे लेखे। अरे सा। हमें वो राजघराणो तो लारे रेगो, अर अब थे एक भिखारी री पत्नी हो। हाँ सा। जको मैं तो भीख मांग लाऊं, अर थे मने रोटी बणान देवो। अरे सा। अरे मैं तो एक देशपति राजा री पुत्री हूँ। हाँ। के बे राजा री पुत्री काले हूँ पहला पहला हा। हाँ सा। अर हमें थारी ड्यूटी अलग ज्वाइनिंग होय सही है। अब उणी टेम रे माई वो रवाने हुयो तो दूजी जगह कठे जावे। हाँ सा। दो-तीन दिन हूँ आपरी नगरी रे माई पहुंच गयो है। नगर हूँ बारले पासे जको खीपड़ा न हिणिया न आकड़ा बीजा लाई परा न बढ़िया एक छानड़ी ठाई दी। हाँ सा। अर कह्यो, हमें आप इण में बैठा रहो, अर मैं नगर मूं जाऊं जको भीख मांगन लाऊं। हाँ सा। वो पड़ोसी गांव रे माई जावे ई तो ओळख लेवे। अरे सा। दो-चार दिन यूं लाय न कह्यो कि थारूं है जको अठे एकला बैठो रहीजे कोनी। हाँ सा। आपां नी वे तो कोई घरेलू उद्योग खोलां। हाँ सा। आ देखन बोली, मैं राजकुमारी हूँ, आज तक लोटो ही मैं भरियो कोनी। हाँ सा। तो के नहीं, ए बांस है और धावड़ो है जको इणी तड़ियां रा ओडियां छबड़िया बणा बणा। हाँ सा। अर आपां बेचणा हरू कर दो, जको इणूं आपां रो गुजारो होरो चाली। अरे सा। अर दो वक्त री रोटी रो आपां ने बढ़िया इंतजाम होय जाए। अब राजकुमार रे हाथां रे छाला होगा, वो तो भिखारी बणियोड़ो हो। हाँ सा। हर दोरई दो एक दिन ओडियां बणाई, अर आप कह्यो, हमें थे जाओ इण नगरी रे माई जान बेचन आओ। हाँ सा। अब अठीनू आ बेचणे वास्ते गी तो इने तो मन में घमंड के मैं तो राजकुमारी हूँ। हाँ सा। उणी टेम रे मायने आपने कहूँ, अर एड़ो एक जोग बरतियो जको बोचेड़ा छोरा हा। हाँ सा। अर बे जको ले बिण कनू ओडियां छबड़ियां, अर सारी बिण कनू खोस परी ने एक तळाव रे मायने है जको नेक सही है। अब आ पाछी आई रीस रे माई धमझाळ होयोड़ी न के ओ कोई मने थे काम भोळायो। हाँ सा। क्यों? के पांच-हात छबड़ियां बणान मैं लेगी, अर इण नगरी रा छोरा एड़ा बेकार है। हाँ सा। जको मारे कनू खोस कादे हूँ भर परी, अर ऊंडी तळाव रे माई पाणी रे माई छबड़ियां नेक दी है। ओ चंद्रसेन राजकुमार भिखारी बणियोड़ो देख न बोलियो, थारूं एक ही काम हकरो नी वे। हाँ सा। तो के हमें यूं करो, अर मैं थाने बढ़िया एक जगह कठई नौकर राखूं। हाँ सा। जको रसोड़दार बण जावो थे, खाणो तो बणाई लो। हाँ। के नहीं सा, आपां तो कदी खाणो नी बणायो। अरे। तो जठे थे कोई चीज नी जाणो बा मैं बताई दूं। हाँ सा। अब उठूं है दोई है जको भिखारी और भिखारण बणियोड़ा, अर सीधा है जको गढ़ रे आगे आय गया है। गढ़ रे आगे आया तो आगे खास मेन प्रधान जी, कामदार, पहरेदार, अर मंत्री जी, अर मुनीम जी हा, जको तो सब कंवर रे है जको हमजायोड़ा हा। हाँ सा। आन कह्यो रे भाई थारा मंत्री जी ने बुलावो। हाँ सा। थारे कोई रसोड़दार जोईजे? अरे सा। उण टेम रे मायने मंत्री जी कह्यो, हाँ सा जोईजे माने, पण होणी लेडीज और जेंट्स जोड़ो दोनों ही राख ले। हाँ सा। तो के म्हे दो ही जणा रह जावां, अर बोलो मने कई मजूरी देवो? अरे सा। के रोज रो एक आनो दोयां रो। हाँ सा। अर थारे दो ही टेम रो भोजन। अरे सा। आ देखन बोलियो, पतिदेव, मने भोजन बणावणो को आवे नी। हाँ सा। तो के हूँ थाने 4 दिन सिखाई दूं। अरे। अब मुलेश जी है राजा रे रसोड़ा रे माई खाणो बणावणो हरू करियो है। हाँ सा। अर अठीने राजा रे बे कई कामदार हा रसोड़दार। हाँ सा। बाने कह्यो इने बढ़िया भोजन बणावणा सिखाई दो। अरे सा। अब दसेक दिनां ऊं बढ़िया सब्जियां न हलवो न चूरमो न बणावणो सिखाई दियो। हाँ सा। उण टेम रे मायने राजा वो चंद्रसेन मन में जाणियो। हाँ सा। हमें जे इने ज्ञान होई, जणा तो हो जाई, अर नितर है जको वो कहे काली ऊन रे माथे गुलाबी रंग कूंडा में घोळियोड़ो कदी चढ़े कोई नहीं। अब उणी टेम रे मायने मुलेश जी, और ओ चंद्रसेन भिखारी बणियोड़ो देख बोलियो, थे अठे भोजन बणाओ रसोड़ा में। हाँ सा। अर मैं कोई एक काम जान आऊं, मैं आऊंला शाम रा। अरे सा। राजा रो वो राजकुमार नगर हूँ बारे जाय न आपरा बढ़िया कामदार रे हाथे कपड़ा मंगाई, राजशाही पोशाक। हाँ सा। और सिनान करन बे कपड़ा पैर लिया, और भिखारी रा कपड़ा हा जको फेंक दिया है। अब उण टेम रे माई मुलेश जी और कामदारां ने कह्यो रे भाई, आज बढ़िया अच्छी दावत बुलावो। हाँ सा। नगरी रे माई जिता अच्छा बढ़िया मुखिया मुखिया आदमी है, हाँ सा। बाने केवो कि भाई आज थारो सबरो ही खाणो राजा रे गढ़ में है। अरे सा। अर राजा रे अठे फंक्शन है। हाँ सा। अब उणी टेम रे मायने राजा रे उठे बढ़िया अड़ोस पड़ोस रा देश रा राजा न बीजा न मेहमान कई सरदार लोग आयोड़ा। हाँ सा। अर कई मानी जड़ा पंच चौधरी सभा ने बड़ा बड़ा मिनखां ने बुलाया। हाँ सा। अब वा हगळा रे माई बैठा सभा में हथायां करे है। अरे। अर अठीनूं कह्यो भाई हमें करो भोजन री तैयारी। हाँ सा। अब वा लड़की है जको भोजन बीजा बणाया, भोजन करे। अब आ एक बारी मूं देखियो, हो हो, देखो, एक तो मैं ही मानखो हूँ, राजा री राजकुमारी ही। हाँ सा। अर भिखारी रे हाथे परणीजी, अर म्हारो पति तो भिखारी जको मैं लोगां रे घरे खाणो बणावणो, बर्तन धोवणो, एड़ो धंधो करूं। हाँ सा। अर एक ही मानखो देखो थे हाथां में सोना रा कड़ा, पगां में सोना रा कड़ा। हाँ सा। अर हामी देखो राणियां न कंवरियां न ऊभी जको दासियां पंखियां हूँ बाव ढोळे है। हाँ सा। अरे भगवान देखो थे, अर म्हारी केड़ी अकल निकली, सेर सेर सोनो पैरती, मोतीड़ा मरती भार। अरे घड़ी एक झोलो लागियो और होगी मैं घर घर री पणियार। अरे सा। अब जे हामी ऊभा एड़ा राजकुमार हूँ मैं परणीजती, तो है जको दासियां म्हारे हाजरी में ऊभी रेवती। हाँ सा। अर म्हारे कोई तरह रो दुख होतो कोई नहीं। आ बारी मूं गळो काढ़ियो, अर अठीनूं चंद्रसेन जी राजकुमार देखियो, हमें पत्नी जी है जको आने ज्ञान कराई दां। हाँ सा। अर एक कामदार ने भेजियो रे, जाओ बा रसोड़ो करे जकी बिन स्त्री ने बुलान लाओ। हाँ सा। अब बा आई ने खने ऊभी, अर चंद्रसेन एकदम राजाशाही पोशाक रे माई हा जको बिनो हाथ पकड़ लियो है। आ देखन बोलियो, राजा साहब, मैं एक भिखारी री पत्नी हूँ। हाँ सा। और म्हारो बिन साथ में ब्याह हुयोड़ो, वो म्हारो है पति। अरे सा। तो मैं कुंवारी होती तो थे म्हारो काई हाथ पकड़ सकता। हाँ सा। पर थे म्हारो हाथ पकड़ो, अच्छो लागे कोई नहीं। अर म्हारो पति आवता ही मैं अठूं में रवाने हो जावां। अर आपरी आदत अच्छी नहीं है, आप दूसरी स्त्री रो हाथ क्यों पकड़ियो? हाँ सा। तो वो चंद्रसेन राजकुमार एड़ो हाथ पकड़ियो जो छोड़े ही नी। हाँ सा। अर पाड़े बे हगळा ऊभा जका ने कह्योड़ो बे ताळियां दे दे न हंसणा हरू हुया। हाँ सा। उण टाइम में आ देख बोली, छोड़ो म्हारो हाथ, अर जाऊं म्हारे पति ने मैं बुलान लाऊं। हाँ सा। जणा चंद्रसेन राजकुमार देखन बोलियो, हे राजकुमारी, कोई भिखारी बीजो नहीं है। हाँ सा। वो मैं ही हूँ, तू कह नी अमर बकरे रे बधियोड़ा ज्यूं बाल बधियोड़ा, गंवां री बोरी न ओ जाडो, इनो कोई परणीजी काई? हाँ सा। आ देख ले, थू परणीजी म्हारे साथ में। तो के मैं तो एक भिखारी हूँ परणीजी, वो भिखारी मैं ही बणियो। हाँ सा। अर थारो घमंड चूर चूर करणो हो, जणा मैं भिखारी बणन 4-6 महीना दुख पायो। हाँ सा। और राज घराणो राजाशाही रेवास अपणो है। अरे सा। अर अब थाने जे कोई सीख मिली वे, तो थे पूरी समझ ले लेजो। अर आइंदा सूं कदई घमंड मत करजो, किनो अपमान मत करजो। हाँ सा। और जो भी अपणे औलाद भगवान री मेहरबानी हूँ लड़का लड़की जन्मे, अरे। तो बीने अच्छा संस्कार देजो, थाराली बा बचपन वाली बुद्धि है जो मत देजो। हाँ सा। उण टाइम में लड़की रे आंख मूं आंसू आई गो, शर्मिंदा हुई। हाँ सा। अर दोई हाथ जोड़न कह्यो, हे पति भगवान, अर मैं आपरो अपमान करियो, मने अच्छो नी लागो। अरे। तो के अब आपरे पिताश्री रे उठे आपां रथ जोतान हालां। हाँ सा। पण थारो घमंड चूर करणो, थे 125 राजकुमारां ने रिजेक्ट करिया, जणा मैं इण बात री गांठ बांधी। हाँ। के इण लड़की रे साथ रे माई मैं ब्याव कर, अर इनो घमंड है जको चूर करूंला। हाँ सा। उण टाइम में बा लड़की क्षमा मांगी, अर दासियां महल में ले जान बढ़िया नवा धोवा न अच्छी पोशाक पहराई। हाँ सा। अर राजाशाही तरीका हूँ है जको रेवण लागा है। अरे। तो इण बात रो मुलेश जी कारण ओ ईज है कि चाहे लड़को हो और चाहे लड़की हो, अच्छा संस्कार देणा चाहिए। और माता पिता 20 साल तक पालन पोषण करें के म्हारे बच्ची रो अच्छो रिश्तो करां। हाँ। अर बढ़िया अच्छो ब्याव करां और पिता आपरी जिंदगी री कमायोड़ी पूंजी बेटी रे ब्याव में खर्च करे। अरे। अर बेटी उणूं ही 4-6 महीना पहली एक अजनबी हूँ 2 दिन मुलाकात होणे हूँ बिने साथ रे माई रवाने हो जावे। अरे। तो बिण में मुलेश जी पछे इतो फोड़ो पड़े, बा परिवार हूँ, नानेणिया हूँ, दादेणिया हूँ, सब हूँ कट जावे और जीवन भर बा दुख पावे, कदई बिने सुख मिले कोई नहीं। तो हमेशा ही औलाद ने अच्छा संस्कार देणा और इण बात हूँ ओ ईज ज्ञान मिले कि भाई संस्कारहीन होयोड़ो वे, वो कोई काम रो वे कोई नहीं। आ बात श्रोता ने सुणाई, केड़ी काई लागी जो कमेंट कर कहीजो सा। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। जय हो।